अरे देवरी। हाँ। क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? क्या टाइम हो रहा है? अभी तो 3 भी नहीं बजे। और मेरी छुट्टी? पूरे 4 बजे होती है। नहीं, मेरी छुट्टी 2:30 बजे होती है। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवरी, अगर स्कूल से छुट्टी तेरी जल्दी हो गई है तो आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। और भोजन आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं? हाँ। मैं क्या कर रही हूँ? मन्नै न्यू बता कि आज तेरे साथ महल में कौन था? मेरे साथ? तेरे साथ में। मेरे साथ कोई नहीं था। याद कर ले, होगा। अरे मेरे गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे बांदा नहीं, बांदी थी। एक बार यो तो जरूर आया था छाय खातर, लस्सी लेने के लिए आया था और वो भी 5 मिनट के अंदर चला गया था। यो निरा लस्सी लेण का रह रहा है, इसका खतरा भी नहीं मन्नै। अच्छा। पर और कौन था? मेरी गैल मेरी बांदी थी। नहीं भाभी। क्यों? या तो आप बता दीजिए उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने जल्लादों या पहरेदारों से पता करूंगा। देवरी, आज तो मेरी कुछ तेरी तो आंखें भी लाल लाल लग रही है। गर्मी से हो रही है भाभी। तेरी नीयत में मन्नै खोट दिख रहा है। मेरी में? तेरे लत्ते भी न्यूए हो रहे हैं सुकड़े बुकड़े से। भाभी, लत्ते तेरे भी तलसू मलसू हो रहे हैं। अच्छा। बता दे कौन था? कोई नहीं था। अरे किस तै तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए होए होए। अरे किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। आहा। किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। क्यों झूठा शोर मचावे से? किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस तै तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओए होए। ओए होए। ओए होए। ओ देवरी। हाँ। यो क्या कर रहा था तू? मन्नै सोची भाभी खेल रहे हैं, मैं भी खेल लूं। मैं तो नाच रही थी, ढूंगे मार रही थी, लेकिन ये कौन सा तेरा ढूंगा है? ढूंगे नू मारा करे। अच्छा, मेरे को पता नहीं था, लेकिन तू इन बातों में इसको गुमराह मत कर। कौन था, उसका नाम बता। मेरे साथ कोई भी नहीं था, सच्ची कह रही हूँ देवर। सच्ची कह रही है? खामखा गर्मी में क्यों इतनी टेंशन ले रहा है? वही तो। हाँ। लेकिन इस गर्मी में एक चीज आई। क्या? गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ रे रे, तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। अच्छा। तू करती झूठे फैल से। तू कड़वे त्योर लखावे से। किस तै? किस तै? किस तै तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। अरे किस तै तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी, ओ भाभी। अच्छा, तू बता देवरे। पूछ। तूने सच में कुछ देख लिया? हाँ। सच्ची? मुच्ची। खम्मा की। तेरी माँ की, सब कुछ देख लिया। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर तन्ने देख लिया, तन्ने सारी बात की पता चल गई, तो देख मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, घर की बात घर में रहने दे। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। हाँ। पर किसी तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। जी। पर तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। अरे उसको मैं समझा दूंगी पागल। अच्छा। तू बस मेरी बात मान जा और तेरी भी मौज कर दूंगी, मौज। भाभी, शर्म नहीं आई थोड़ी बहुत? क्यों? म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी बात। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, तू अपणा मेल मिलावे सै रे। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? ओए, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे आवे सै। अरे कट जाएगी आपका क्या होगा जनाबे आली, आपका क्या होगा? सुन विक्रम, बता। हमारी तो कट ली जितनी कटनी थी, आपका क्या होगा जनाबे आली? मेरा तो हो जाएगा जो मंजूर खुदा होगा। लेकिन अच्छा, सुन, हाँ। अच्छी बात नहीं तेरी। अरे मैं नू कह रही हूँ, फालतू की बात मत ना करे। और पागल, कोई बात ना, चलण दे सिस्टम ने नुई। भाभी। घोट जा बात ने, पी जा बस सारी बात को। यो जो तेरा सिस्टम है ना, मेरे भाई के लिए ठीक लागे, यो अलग सिस्टम तेरा चालण, इसने बंद कर दे। अरे देख, कोई नहीं देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। तभी तो। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी कितने पापा जी बनाओगी? ओए! एक ही रहने दे, क्यों अलग अलग सिस्टम करती है तू भाभी? मैं नू कह रही, फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा, रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। अच्छा। भाभी, ये जो आपकी हरकत थी, हाँ। ये नहीं, ऐसे नहीं होना चाहिए। क्यों नहीं होना चाहिए? ये शोभा नहीं देता। कोई बात नहीं, आप देवर। इस राज्य की महारानी हो और महारानी हो के और ऐसे ऐसे उल्टे अरे, जब राजा कई कई रानियां रखते हैं तो रानी ने भी दो दो रख ली, क्या दिक्कत हो गई? अरे, तो वो राजा रखो, लेकिन आप तो कुछ और रख रहे हो महाराज। तो मुझे कुछ और ही रख लेने दे तू। भाभी, शर्मा ले, अगर तू नहीं मानेगी तो? तेरी बात मैं अपने भाई को बताऊंगा जाके। अरे, मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात पागल। ना, ना, ना भाई। तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ना भाभी। तेरे लिए भी मैं कई कई रानियां ला दूंगी तेरे लिए भी। ना, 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 मुझे ऐसा लगता है हाँ। कि तू नू नहीं मानेगी। फिर क्यों मानूंगी मैं? तेरे भाई तो बतानी पड़ेगी। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानू कोन्या। मैं कह रही हूँ मान जा। ना। राजी राजी मान जा। ना। नहीं तो तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाभी, औरत के रूप तो मैंने देखे नहीं, पता नहीं कितने होते हैं, लेकिन मन्ने तेरे कई रूप देख ले। तू शुरू में तो गुस्से में आई, फिर प्यार ते, फिर नू करके, अरे फिर भाभी अब तू और ये सिस्टम तेरे। अभी तो और भी मेरे रूप हैं। हैं? अगर नहीं मानेगा तो तुझे वो भी दिखा दूंगी मैं अपने। देखो, बात तो मैं मानूंगा नहीं, क्योंकि मानने की है नहीं। अच्छा। मैं भाई को जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? ना। मैं कह रही हूँ मान जा मेरी बात। भाभी, नहीं। मैं कह रही हूँ मान जा। ना। मैं कह रही हूँ मान जा। भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? थप्पड़? अगर मेरी बात नहीं मानेगा ना तो तेरा इतना बुरा हाल कर दूंगी विक्रम कि तू सोच में पड़ जाएगा कि तेरे साथ में ये क्या हो गया। भाभी, आपने मुझे थप्पड़ मारा, इतना दुख मुझे छोटे से छोड़ के, मन्ने छोटे से छोड़ के मेरी माँ मर गई थी। अच्छा। पर इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया जितना दुख आज आपने मुझे थप्पड़ मारा तब हुआ है भाभी। और ये बात मैं अपने भाई भरतरी को जाके बताऊंगा कि अच्छा। तन्ने मेरे थप्पड़ मारा और क्यों मारा, उसकी सारी वजह ये बताऊंगा जाके। मतलब मानेगा नहीं मेरी बात तू? ना। मतलब करेगा चप चप? गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ़ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे रे रे, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। अरे किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। बहुत बढ़िया बात। भाभी, बहुत बढ़िया। सुनो। हाँ? मैं चला अपने भाई भरतरी कने। अच्छा। अभी जाके तेरी सारी पोल खोल दूंगा। तो मेरी बात मानेगा नहीं तू? बिल्कुल तो नहीं। देवर, कोई चांस। तू अपने भाई के पास क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काढूंगी। आजा। चलिए। चल। आइए। चल तू चल यहाँ से। आ जा। धक्के दे के बाहर निकलवा दूंगी तुझे। विक्रम, आइए। भाई भरतरी। आइए विक्रम। भाई, क्यों रोते हो? विक्रम, माँ के जाए भाई, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाया। क्यों रोता है, रोने का कारण बता। भाई के लाड चाव माटी में मिल गए, अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे से। और भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे से। मतलब पिंगला? पिंगला। नहीं, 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 पिंगला तो तेरे बड़े लाड करती है, प्यार करती है। लाड? हाँ। ना भाई, मेरे लाड करनिये तो मर गए। अरे? अगर आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे। तेरी भाभी पिंगला ने तेरे मारे? मारा। पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोचा पुचकारण आई, वा मेरी आबरू उतारण आई, मेरे लोग चिगरदे फिर गए। और भाई मेरे लाड करनिया मर गए। भाई तेरे लाड करनिया मरे नहीं है। अगर तेरी भाभी ने तेरे मारा तो तू देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा। बुला ले। पिंगला रानी हाजिर हो। Hello, hello check, hello, hello check, hello. आगी के? आगी, आगी। अरे पिंगला, तेरे को शर्म आनी चाहिए। इस छोटे से बच्चे पे अगर कोई गलती हो भी गई तो माफ कर देती, तूने मेरे भाई का थप्पड़ क्यों मारा? ए पिंगला, पिंगला, मेरे भाई का थप्पड़ क्यों मारा? आहा। देख्या? देख्या भाई, देख्या। मेरा तो इतना डर बहुत है। हाथ लगाते रोण लागी, इब या माफी मांगेगी। देख पिंगला, तने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देखिए। अरे पिंगला, तेरे बाल बिखरे हुए पड़े। हाँ। या चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। सूट भी पाटा पड़ा है। हाँ। अरे ये बस। पिंगला, ये तेरे कपड़े अस्त व्यस्त क्यों है? महाराज। हाँ। ये कपड़े महाराज आपे खराब नहीं हुए महाराज, ये तो खराब कोई कर गया महाराज। पहले तो तू ये बता के मेरे भाई का थप्पड़ मारा तने? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। इसने के गलती कर दी? गलती? महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। तू बता। ये बड़े बुजुर्ग भी बैठे हैं, थोड़ा पर्दा लगा के बताऊंगा, समझिए। के शेरों के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देखा, शेरों के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देखा, और म्हारी रजपूतां की औरत की गैल्यां एक पाजी एक नीच करता यारी देखा। ओ। यानी कि इसके साथ? इसके साथ महाराज। पिंगला। ओ। ये क्या करे है? यो के कहे? महाराज। हाँ। क्या आपको लगता है कि मेरा कोई यार है? मेरा भाई कभी झूठ नहीं बोलता। अच्छा? हाँ। बड़ा विश्वास है आपके भाई पे? बिल्कुल है। तो महाराज, हाँ, है मेरा यार। हे मेरे राम। है। फिर एक काम कर, तू उसका नाम और बता दे, या तो वो रहेगा या हम रहेंगे। अच्छा? हाँ। नाम बता दूं? तो सुन महाराज, नाम भी बताऊंगी। छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान के पर्दे खोल ले। खोल लिए। तो सुन महाराज, मेरा यार कौन है? कौन है? मेरा यार और कोई नहीं महाराज, आपका भाई ये विक्रम है महाराज। अरे। हाँ। यो। यही है महाराज मेरा जानू। यो ही मुझे ये ऐसी बात कह रहा था महाराज। रानी पिंगला, तेरे ये बोल सुन के मेरा तो दिमाग ही खराब हो गया। महाराज, हो गया ना दिमाग खराब? मेरा भी हो गया था महाराज। इसने मेरे साथ भी इतनी गंदी गंदी हरकत करी कि मुझे बताने में भी शर्म आ रही है। इब एक काम करो। क्या? अपने घर जा और शाम को आके मैं बात करूं। शाम को नहीं महाराज, सुन, शाम आम को नहीं करती, मैं यही करूंगी महाराज। मेरा यही फैसला कर, मुझे यही इंसाफ चाहिए। वो ना करूं फैसला। नहीं कर सकता? अरे विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। सुन महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं तेरे सामने कद्दी नहीं कहती महाराज, लेकिन इसकी गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। मेरे भाई पे इल्जाम लगाने से पहले 10 बार सोच लिया होता रानी पिंगला। मेरे गुस्से की इंतहा मत ले, वरना बहुत बुरा हो जाएगा। क्या कर लेगा तू? जो करने थे तेरे भाई ने करा है। इतनी गंदी गंदी हरकत करी, तुझे तो शर्म आनी चाहिए। रानी पिंगला, अपने शब्दों को संभाल के बोल। एक बार फिर कह रहा हूं, जा, घर जा। मैं नू कह रही हूँ, अब मेरा फैसला कर दे। मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ, नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल आज ये बुड्ढा मरेगा, यो शहीद होगा मेरी गैल आज। और हला ले हाथ। नहीं रानी पिंगला, मेरी बात सुन। मेरा फैसला कर दे, फैसला। और हमारे बीच चौधरी बलबीर छिल्लर जी, आपके अपने लाडले, आपके बेटे, आपके भाई, हमारे बीच जिला प्रमुख साहब पहुंचे। एक बार जोरदार ताली बजा दो, जोरदार ताली। आइए। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे से? क्यों? तो सुन मेरी बात। हो तेरा विक्रम से बदमाशी। कौन है बदमाश? तेरा विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश यो तने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। अरे विक्रम से बदमाश। यो विक्रम से बदमाश यो मने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। हेलो, के कर दिया मन्ने? के कर दिया? अरे तू के कह रही है? भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए खाज नहीं, मैं इसकी हरकत बता रही हूँ जो इसने मेरे साथ करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना से। तेरे देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना से। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना से। विक्रम की तू धर्म की माँ लगती है। मेरी बात सुन ले महाराज कान खोल के। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। एक ही तलवार है। नहीं महाराज। ओ, इसे बोल बोल के, इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे से। बोल बोल के दुनिया ने हंसावे से। तेरा भाई से बदमाश। भाई से बदमाश। तेरा भाई से बदमाश अपने भाड़ोवे से। ए पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। रानी पिंगला, मेरा भाई बिल्कुल बेखोट है। अच्छा? हाँ। मतलब मेरे में खोट है? देख, मेरी बात सुन। हाँ। अगर मेरे भाई पे कोई गलती होगी हो, उसे तू माफ कर दे। कैसे माफ कर दूं महाराज? ये कोई गलती है? अपनी भाभी माँ के साथ में ऐसा कौन करता है महाराज? विक्रम। भाई। उरे नै सुन। जी। तेरी भाभी दिल की बहुत बढ़िया है। हाँ। इसको गुस्सा आ रहा है, अभी इसका पारा सातवें आसमान पे है। भाई क्यों है? मैंने कोई गलती नहीं करी। हो सके तेरे पे गलती होगी हो। मेरे पे कोई गलती ना हुई। एक काम कर। हाँ। तू अपनी भाभी कने जा। हाँ। और धोक मार के न्यू कह, भाभी मेरे पे गलती होगी। भाई धोक मार तू, तेरी बहू से, अपणा पे धोक कोन लागे। मेरी गलती कोन्या, मैं क्यों मारूं? अरे मैं न्यू कह रहा हूँ, इसका दिमाग गर्म हो रहा है। एक बार माफी मांग के ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। भाई ब्याह के ले आया है तू, ठंडी भी करेगा तू, मेरा कोन्या बस की बात। एक बार मैं कह रहा हूँ। हाँ। बिना गलती के माफी मांग ले। तो सही कोन्या माँ। अरे मांग ले, के घटा है, छोटा है तू। बेमतलब। ये माफ कर देगी, फिर देख मैं इसने क्यूकर पीटूंगा इसने। ना माने यार। मांग ले। हैं? हाँ। कोन माने। हो, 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 आ, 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 भाभी। ओए! Don't touch me, my तन बदन। दूर से बात कर, दूर से। अभी बात सुन ना रहे, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। What is this? क्या सपोड़ा? न्यू बता, मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? देख, कितना सीधा बन रहा, कितना भोला बन रहा। अरे भोला तो मैं सूं, वो सुन नहीं रहा अभी। अपनी असली वे बात कर जो उसके अलग सिस्टम की। मैं न्यू कह रही, तू असली बात कर ले, तू अभी भी टाइम है, वक्त है, मान जा मेरी बात। फायदे में रहेगा तू। के मान जाऊं? मान जा वही बात। अरे शर्म नहीं आ रही? तू शर्म कर, तू। भगवान ते तो डर। तू कर शर्म। तू अरे डर। पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या, क्यूकर ईश्वर भला करे। फिर जाणू सूं, दिख जाणू सूं, औकात तेरी तू मन्ने देख के जळा करे। ओ जाणू सूं औकात तेरी तू मन्ने देख के जळा करे। सत की गाड़ी पार चले। अच्छा। ना झूठ के बेड़े तिरया करे। फेर मूरख माणस अड़े बात पे, अर स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरा भाई ओ भाभी, ओ भाई। रे, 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 रे। मेरा भाई ओ भाभी झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ, विक्रम ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, तन्ने भाळवे से। अरे पिंगला रानी, रोर रुदन मचावे से। पिंगला रानी, रोर रुदन मचावे से। अच्छा, के चाह तू पिंगला? मुझे फैसला चाहिए महाराज। फैसला कर दूं? हाँ। विक्रम। भाई। तेरा भाई लगता हूँ बड़ा। बिल्कुल भाई लगे। मेरी सौगंध खा के कह के तूने कोई गलती नहीं करी। भाई तेरी सौगंध, मन्ने कोई गलती ना करी। ताली बजानी पड़ेगी भाई। पिंगला, अरे तेरा धणी लगता हूँ, क्या तू मेरी कसम खा के कहेगी कि तू सच्ची अर यो झूठा? हो गया फैसला? तेरी कसम महाराज, तेरी कसम। रात न सुत्या के सुत्ते रह जाओ बेटा। हो, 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 आ, आ, आ। अगर फैसला करवाना है, ना तो मैं भाई और ना मैं तेरा धणी, राजा बन के फैसला करूंगा। करिए महाराज। विक्रम। जी महाराज। तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर। भाई, जिस टाइम मैं अपनी भाभी के पास गया था महल में, पूरा माहौल सुनसान था, दोपहर का टाइम था, मतलब कोई नहीं था दरबार में। ठीक है, हट जा। रानी पिंगला। जी। तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। पेश कर। अरे आप एक बार बोलिए तो सही महाराज। बोल दिया। मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। लगाइए लाइन। जो मेरे गैल 24 घंटे मेरे गैल मेरी बांदी रहती है। हाँ। आप उससे पूछ लीजिए, उस टाइम उस वक्त वो वहीं थी। बांदी हाजिर हो। जल्दी आइए बांदी, आ रही है ना? बताइए, आपने क्या देखा? महाराज की जय हो। हाँ, जय होली। महाराज जी। हाँ। मैंने देखा। क्या? कि विक्रम सही में इनके साथ गलत हरकतें कर रहा था। गलत हरकत कर रहा था? बिल्कुल। विक्रम अपनी सफाई में क्या कहेगा? क्या कर रहा था? बहुत कुछ। ओहो, श्याणी, कित थी तू? बेड के नीचे। ले महाराज, वो बेड तो इतना नीचा है, तेरी जिसी बाहर लुगाई आए ना सकै उसके नीचे। बिल्कुल। महाराज, झूठी एक नंबर की। ठीक है, जा सकती हो। हो गया महाराज जी की, विश्वास हो गया आपको? रानी पिंगला। जी। अगर मैं तेरी बांदी की गवाही मान के अपने भाई को सजा दे दूं तो लोग न्यू कहेंगे, कैसा आदमी है राजा, लुगाइयां की बातां में आ गया। अच्छा। कोई मर्द गवाह दे। तो मर्द भी है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। लाला नगर सेठ हाजिर हो। उनसे पूछिए महाराज, वो भी सब जानते हैं। जी महाराज। बताइए, आप क्या गवाही दोगे? हे महाराज, सबसे पहले यो सही बतावैगा, इसका मन्नै भरोसा है। ओ लाला, हाँ। तेरी गई जवानी, आया बुढ़ापा, झूठ बोलिए मतना, पाप का नरजा, धर्म के स्यामी घाट तोलिए मतना। विक्रम। तेरे पे भरोसा है कति सच्ची महाराज, यो भरोसा तो तू करता है, लेकिन मेरा तूने भरोसा तोड़ा है। क्यूकर? मेरे भाई का ये दोस्त जबरदस्ती मेरे घर में आया, मेरी जो बहू थी, मेरे लड़के की जो घरवाली थी, उसके साथ इसने जबरदस्ती कर दी। अरे विक्रम। अरे लाला। और तो और महाराज, हाँ। जो आपकी रानी का ये हाल हो रहा है ना, इसका भी यही दोषी है। अच्छा। हाँ। पक्की बात? पक्की बात है महाराज। ठीक है, जाइए। हो गया महाराज जी की? हो गया रानी, हो गया। अब तू भी जा। इंसाफ चाहिए। फैसला कर दूंगा। करिए फैसला। ठीक है, जाइए। चलिए भैया। हाँ। अरे बोलण जोगा, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा, उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। अरे कुण सी कसर रही बाकी, मन्नै लाड लडा के तू पाला। अरे झूठ के चक्कर, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। सजा मौत की, रे, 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 रे। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक त्रिया के चक्कर में, एक औरत के चक्कर में, एक त्रिया के चक्कर में तू नाश करावे सै। ओ, पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे सै। कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। ओहो। आज तू माँ का जाया भाई कोना रे, मन्नै गैर दिखाई दे। जा, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। कदे अमृत लाग्या करता, जहर। हाँ। भाई, मैं क्यों अमृत लागूंगा? तन्नै अमृत तो वा लाग रही है ना अब। सै वा अमृत। सै अमृत? हाँ। एक काम करिए। के? ओक करके और पी लिए, अमर हो जागो। बहुत बोल रहा है। मन्नै शर्म आ रही है कि तू मेरा भाई है। मेरी माँ मरते टेम मेरा हाथ तेरे हाथ में देके न्यू बोली, ओ भरतरी, यो तेरा छोटा, इसकी आंख्यां में आंसू ना आ जा। और आज तू क्या आदेश दे है? अगर आज वा माँ जिंदा होती तो तन्नै देख के खून के आंसू रोती। बढ़िया हुआ वा मरगी पहले ही। भाई, जब वा जिंदा होती वो समझती मन्नै, मैं कोन्या इसा। इब मेरी आंख्यां आगे तै चले जा। एक बात कहूंगा तन्नै। के? एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। एतबार भी झूठा है, भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। अरे जल्लादों को मत सौंपे, जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मने। जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मने। कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। दीन दुनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। दीन दुनी से खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे से। ओए तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से? ओ, अरे पिंगला रानी घोर रुदन मचावे से। पिंगला रानी घोर रुदन मचावे से। है पिंगला रानी घोर रुदन मचावे से। पिंगला। जी महाराज। मैं दरबार में बैठा था। अच्छा। अचानक मेरे सामने यमराज आ गया और यमराज कहता है कि भरतरी, तेरी उम्र पूरी होगी। मैं हाथ जोड़ के न्यू बोला कि अपनी रानी पिंगला के आखिरी दर्शन तो कर लूं। तो रानी, मैं तेरे आखिरी दर्शन करने आया हूं, अब मेरी मृत्यु होने वाली है। महाराज, आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? ये क्या हो गया महाराज एकदम से आपको? सबको जाने, मेरी उम्र खत्म होगी, अब मैं मरने वाला हूं। नहीं महाराज, मैं आपको कुछ नहीं होने दूंगी महाराज। अगर मुझे कुछ नहीं होने देगी तो फिर एक काम कर। क्या? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया। हाँ, बिल्कुल। जिसे खाने से इंसान अमर हो जाता है, कभी मरता नहीं है। जी। तेरी उम्र तो बकाया है, तो एक काम कर, वो अमर फल मुझे दे दे, मैं खा लूंगा और यमराज चला जाएगा। अरे महाराज, लेकिन तो वो अमर फल तो मैंने खा लिया महाराज। नहीं खाया। मैंने खा लिया सच में। नहीं खाया। अगर खा लेती तो तू अमर हो जाती। खा लिया मैंने। खा लिया? हाँ। ले ये अमर फल लेके आ। अगर तने खा लिया बात का, तो फिर ये अमर फल कहाँ से आया? महाराज। हाँ। ये मुझे नहीं पता कहाँ से आया, लेकिन वो जो आपने मुझे दिया था वो मैंने खा लिया, तो कोई नकली है महाराज। याद कर ले, कभी किसी को दे दिया हो। अरे मैं क्यों किसी को दूंगी? आपने मुझे इतने प्यार से दिया तो मैंने खा लिया। हे किसको दिया? किसी को नहीं। अमर फल रानी। किसी को नहीं महाराज। तू साची साच बता दे। साची साच? हाँ। तो सुनिए, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ए किसको दिया अमर फल रानी, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, ओ साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। लेकिन पिंगला, तूने खाया नहीं, तूने किसी को दे दिया, तो तू बता दे, नहीं तो मैं बताऊंगा। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी। लो, पतिव्रता ना देखियो किसी ने, इसी होवे है या तन्ने भी मारे थी। हेलो। अरे, वो तेरा यार पकड़ा गया, जिसको कौन? तूने ये अमर फल दिया। कौन यार महाराज? कोतवाल, हाजिर हो। महाराज। इधर आ। महाराज। इसको जानती है? कौन है ये? आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब। दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे, हाय। दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कोतवाल। महाराज। हम क्या के महाराज, हम तो फद्दू महाराज है, तू सै महाराज तो। अरे नीच, कहाँ से लाया अमर फल? महारानी ने दिया था। बोल महारानी। मैंने दिया था? मैंने तुझे अमर कराना चाह्या और तू उल्टा, के कह दूं तेरे बारे में? मैं तो इसे जानती नहीं। एक मिनट रुकिए। हाँ, कर ले बात ले। तू इधर आ। हाँ, ले। एक बात बता। जोर के बोल। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे ना बुलाऊं तो तू बिना बुलाए आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महाराज ने जल्लाद भेज के मैं बहुत पीटा और सारी बात बता दी तेरे मेरे बीच की जितनी भी थी। ए? सारी बात। मतलब जो तेरे मेरे बीच की बात है, हाँ। वो तन्ने महाराज को बता दी? बता दी। अरे यो के कर दिया तन्ने? अब मेरी जान बचा। जान? हाँ। अब तू बचेगा नहीं। अरे बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने मालूम पाटगी, राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। महारानी, एक काम कर दो। क्या? जैसे आपने अपने देवर को मरवा दिया ना विक्रम को, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। कुछ नहीं हो सकता। ना, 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 जान बचानी पड़ेगी। अब तू भी नहीं बचेगा और मन्ने भी नहीं छोड़ेगा महाराज। ना, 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 मैं मरना नहीं चाहता। अच्छा? हाँ। अब मरेगा लेकिन। तिरिया चरित्र रच के रानी, तिरिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। ओ, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत दी जाती है। महाराज। रानी पिंगला, मेरे आज रह रह के मेरा भाई याद आता है। अरे वो तेरे पायां में पड़ के माफी मांगे था और तूने उस बेखोट बाळक को भी मरवाया। किसी ने सच की कहा है, इन औरतों का विश्वास नहीं है, ये राजा को छोड़ के कंगले के साथ भी भाग जाए, इनका कोई भरोसा कोन्या। आज तन्ने वह बात सच सिद्ध कर दी। महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मेरे से बहुत बड़ी भूल हो गई जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज। भूल तो मेरे पे हुई, मेरे पे भूल हुई। मन्ने सोची पिंगला को ब्याह के लाऊंगा, विक्रम की माँ बराबर प्यार देगी, लेकिन तन्ने, अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ये परमेश्वर ने भली करी, तन्नै नहीं अमर फल खाया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने नै आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने नै आया। एक काम कर देगी? महाराज। एक काम कर देगी? क्या महाराज? अगर मैं कहूं तो तू कर दे, हम तुझे माफ कर देंगे। क्या महाराज? और लोगो, आपनै भी लागे कि इस काम नै करे तो माफ हो, तो एक हाथ उठा के बताना बस। हम तेरी जान बख्शीश करें, तेरी जान बख्शीश करें, मेरे भाई तै मन्नै मिला दे। ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो मेरा हुक्म भी उल्टा नहीं आएगा, सजाए मौत देता हूँ तुझे भी। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। अकेला रह गया राजा भरतरी। अपनी तलवार निकाली और खुद की गर्दन काटने लगा भरतरी। गुरु गोरखनाथ ने आके हाथ पकड़ लिया, "भरतरी, क्या करते हो?" बोला, "गुरुजी, मरूंगा।" "ना, मरो मत।" गोरखनाथ ने बताया, "ए भरतरी, तुम कोई आम इंसान नहीं हो, तुम शंकर भगवानों के नौ नाथ में एक नाथ हो।" भरतरी, आपकी राणी पिंगला गलत नहीं थी, लेकिन मैंने देखा कि आप तो सांसारिक मोह जाल में इतने पड़ गए कि आपके क्या कर्तव्य आप भूल गए थे। आपकी पिंगला मरी नहीं है, जिस पिंगला को आपने सजा दी, वो पिंगला तो मेरी योग माया थी, असली पिंगला तो मेरे कने है। हाथ जोड़ के भरतरी बोले, "फिर मेरा भाई कहाँ है?" गोरखनाथ कहते, "तेरा भाई भी मेरे धोरे है, लगा आवाज और तेरा भाई आएगा।" भरतरी आवाज लगाता है, "अरे भाई विक्रम आजा, विक्रम आजा, विक्रम आजा।" दौड़ता हुआ आता है लोगो और अपने भाई के गले लग जाता है भाई। और दोनों के क्या सवाल जवाब हुए, सुनिए क्या लिखा। आजा ओ भाई। अरे विक्रम, तू जिंदा है? और मैं सबंद मार के मरूंगा। भाई विक्रम। हाँ। मेरे से गलती हो गई, मुझे माफ कर दे। कोई बात ना भाई, जब तो तू रांड का चक्करां में फंस रहो थो। हाँ। मन्नै तेरे तै पहले कही थी, काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, गधा गऊ नहीं बन सकता। चाहे 100 बार गंग नवा ले, एक बाण आले की बाण ना जा, चाहे चार वेद पढ़ा ले। और इसी इसी तेरी अपनी ना होती, चाहे कितने ही लाड लड़ा ले। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। राजपाट की ताली ले ले। ओ भाई ना, राजपाट की ताली नहीं लूंगा। आज के बाद राज तेरा। भाई बड़ा तू है, राज करेगा तू। मैं घोषणा करता हूँ, आज के बाद वीर विक्रमाजीत राजा होगा उज्जैन का। भाई घोषणा करने से कुछ नहीं होता, तू बड़ा है, राज करेगा तू। सज्जनों, ये भी एक भेद की बात मैं आपको बताऊं, ये कौन सा साल चल रहा है? 2024 कहते हैं, लेकिन ये अंग्रेजों का है। जिस दिन विक्रम को राजा बनाया, विक्रमी सम्मत में हमारे सालों की गणना शुरू हुई और ये साल चल रहा है 2081, यानी कि 57 साल अंग्रेजों से आगे अपना सनातन धर्म है। ताली बजाओ इस बात पे। उसी दिन से गणना शुरू हुई। भाई राजपाट की ताली ले ले, राजपाट की अरे ताली ले ले। राज तिलक हो जरूर तेरा। मेरा संत जा गुरु की शरण में, और होगा नाम मशहूर तेरा। मेरा संत जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। गुरु गोरखनाथ के साथ उज्जैन से चल के आपके अलवर के सरिस्का के जंगल में बाबा भरतरी आए, यहाँ पे तप किया और यहीं बाबा की समाधि है। शायद गए होंगे आप, हाथ ठा के बोलो, गए हो? बोलो भरतरी बाबा की। जय हो। अमित चौधरी ने चिमटा ठाया है। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, राग दूसरा गा दे। सांग भरतरी का खत्म होया इब, दूसरा गा दे। परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। और क्यूकर लागेगी? के तो मेरे ब्याण की ढाल किमे टिक्की बिंदी कर दो, के किमे चुन्नी चान्नी दुआ दो। चुन्नी उढ़ा के बना दूं इसने ओरिजिनल लेडीज? बना दूं, ले लेके आ जा। शाबाश। देना कोई चुन्नी नहीं। कोई रांड बीरबानी भी ढाल चुन्नी ना ओढ़े, ढंग में ओढ़ ले। मैं जै कहे ओढ़ूं, तेरो काम करान तू। खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मेरा दिल तेरे ऊपर आ गया। सॉरी, क्या? मेरा दिल तेरे ऊपर आ गया। अच्छा, दिल मेरे ऊपर आ गया। हाँ। बहुत अच्छी बात है महाराज, मेरी किडनी तेरे ऊपर आ गई। अरे पागल, किडनी कभी किसी के ऊपर आती देखी है? और दिल कदे किसी के ऊपर आता देखा तने? दिल आने का मतलब है, मुझे आपसे प्यार हो गया। आडा एडी गांव वाले ले 100 रुपया मुंह दिखाई करे है तेरी। लेकिन सुनो, 100 रुपये तो कम है। कोई बात नहीं। काम चला लूंगी, लेकिन सुनो, मुंह नहीं दिखाऊंगी। मेरी बात सुन। सुनाइए। मुझे तुझसे प्यार हो गया है। फिर क्या करेगा? मुझे तेरे से शादी करनी है। शादी? मेरे साथ ब्याह कर। ओ, आए तने 5 मिनट ना हो, आता ही ले ले नौसी तू। मैं तने जानती नहीं, पिछाणती नहीं, कदे देख्या नहीं, कदे आया नहीं, कदे खाया नहीं, कदे पिया नहीं। ला महाराज, मैं नहीं करया करती ब्याह भी। देख, जान ले पिछाण ले, मैं कोई गैर आदमी तो कोन्या। हाँ, गैर ही आदमी है महाराज। इस नगरी का नाम क्या है? इस नगरी का तो नाम तामोल है। तामोल का राजा कौन? उसका राजा वो श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? वो बीमार रहती है महाराज। वो ठीक कर दी किसी ने? अच्छा, उसका तो नाम रतन कौर है। रतन कौर का बटेऊ कौन जिने वा ठीक करी है? हाँ, सुनने में तो आई महाराज, कोई जीत जात से। जीत ना, विक्रमाजीत है। हाँ, तो होगा। वो मैं हूँ। तू विक्रमाजीत है? हाँ। फिर तेरा तो को, मतलब तेरा जो ब्याह है, वो रतन कौर की गैल हो गया, मेरे धोरे बैंगन लेण आया है तू। अरे पागल की बच्ची, मैं न्यू कह रहा हूँ, हम राजा आदमी हैं, चाहे 200 ब्याह कर ले। अरे ओ महाराज। हाँ। मैं नहीं करा करती। करना होगा। ना करूँ। करना होगा। अरे ना करूँ तो क्या कर लेगा? ना करेगी तो तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। महाराज, जण बच्चों तो किमे हो ना सभी। अरे तेरी माँ, बापू, बेबे, भाई, सबने मरवा देगा। सबने मरवा दूंगा। तुम ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकते। मूर्ख कोन्या मैं। ज्ञानी है। ज्ञान का भरा पड़ा हूँ। तेरी ज्ञान की परीक्षा लूंगी। हैं? तेरी ज्ञान की परीक्षा लूंगी मैं। क्यूकर लेगी? सवाल पूछूंगी कुछ। सवाल पूछेगी, अगर जवाब दे दूं तो ब्याह करेगी? हाँ। बस सरदारो, बिचौलिया बन जाना, ठीक जवाब दूं तो ताली बजा के बताना बस, ठीक है? सुनिए क्या सवाल है और क्या जवाब है। आइए भाई, थोड़ा गरम बजा के लाओ बैंजो मास्टर जी। एक पानी देना जरा। ओए। पीठ फेर के भाज गए। अड़ै माणस आए जो अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। ओ पीठ फेर के भाज गए अड़ै माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क। पीठ फेर के भागे अड़ै माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। या चुन्नी न्यू ओढ़ ली, जणु ताराचंद के लामणी करण आई है बिहारण। कोई बात ना, मैं न्यू ही ओढ़्या करूं। के सवाल है तेरे? सवाल? हाँ। सवाल इसे इसे कर दूंगी और इसे इसे ही जवाब दे। इसे इसे मैं जवाब दूंगा। सुन ले। बता। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? अरे कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। सवाल सुणना शायद किताबों में नहीं मिलेंगे। के कहा? कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन शाम ने सबके घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावण आली। और लोगो, इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। अरे कौन पखेरू बिना पंख का, कौन पखेरू बिना पंख का, कौन सै बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। है जीव पखेरू बिना पंख का। महाराज, मेरा सवाल ये था, ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख नहीं है लेकिन फिर भी उड़ता है? ये जीव आत्मा। कैसे? जब इंसान या कोई जीव मरता है तो लोग एक ही बात कहते, भाई ये तो हो लिया, इसका प्राण पखेरू उड़ गया। इसके पंख कोन्या जीव के, लेकिन ये आत्मा उड़ जाती है। बिल्कुल। जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं, आंख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। और ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता देगो भाईला, न्यू बता, कौन जगत में एक है, कौन जगत में एक है और कौन जगत में दो? सज्जनों, बहुत गहरा सवाल है, जवाब दे रहा हूँ, अच्छा लगे तो तालियां बजाना। एक बार और बोल। ओए, कौन जगत में एक है, कौन जगत में एक है और कौन जगत में जगत में दो? एक बार और बोल। कौन जगत में एक है अर कौन जगत में दो? भाई राम, हे राम जगत में एक है। कौन? राम जगत में एक है और चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे कड़वे सिर को। बोलिए रे मुसाफिर मेरे कड़वे सिर को। जु, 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 जु। ला, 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 ला। हाय, ला, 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 ला। ओ, ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। ए रे। ला, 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 ला। ला, ला, ला। राम जगत में एक, चाहे नरसिंह बाबा कह लो, चाहे बालाजी कह लो, चाहे भोला कह लो, यो तो एक ही सै। चाहे को अल्लाह ताला कह लो, चाहे को जीसस कह लो, चाहे गुरु गोविंद कह लो, राम तो जगत में एक, और उसके बनाए चांद सूरज दो। दो। इब बता कितने सिड़क हो? थोड़ी थोड़ी। इसका मतलब आधे सवालों के जवाब दे दिए मैंने। आधी बहू तू मेरी बन गई। आधी बोले तो 50%। 50% बन गई। महाराज, अभी तो 2% मान। मतलब? ये तो मेरे सवाल थे। के? ये तो मेरे सवाल थे। हाँ। अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। ले बे, तेरी शर्त भी देखांगे, बता के शर्त है तेरी? एक आधी कोना। बता। के मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। जोर के बता। मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। हाँ। 16 शर्त पुगाणी होगी, हंसी खेल नहीं सै। बस। बस। मैं तो 32 शर्त निभा दूं। बता तेरी 16 शर्त के के? 16 में तेरा टांका टूट जाएगा। कोई बात ना, टांका अपन तोड़े। अच्छा। हाँ। तो सुन, कदे तेरा खाणा नहीं बनाऊं। हैं? हैं? हैं, वो मत करा। परामठा नहीं बनाओ। ना। कोई बात ना, मैं तो होटल में खा लूंगा जाके, मंजूर है। तेरे बर्तन नहीं धोऊं। जब खाणा नहीं खाऊंगा, बासण कित्ते होंगे, मंजूर? तो तेरा लत्ता भी ना धोऊं। अरे लत्ते मत धोणा, रोज नए नए पहरूंगा, राजा आदमी हूँ, मंजूर है। कोई झाड़ू पोछा, कोई किम सिस्टम, वो भी नहीं करूं। नौकर चाकर है, कोई दिक्कत नहीं। कदी तेरी सेज भी नहीं बिछाऊं। सेज नहीं बिछाए? और सेज, सेज में सारी बात समझिए, इशारा में। हैं? हाँ। मेरी सेज नहीं बिछाएगी? ना। गंदी बात। तो मेरी खाट कने खाट तो घाल लेगी? तेरे कने तो मैं आऊं ही कोन्या, खाट तो बहुत दूर की बात। तू चिंता मत कर, मैं आप देख लूंगा, जा, मंजूर है। तो इसका मतलब ये है महाराज, हैं? इसका मतलब ये है कि छोटी मोटी बातों को तो तू मान ही लेगा। मैं क्यों ना कोई बड़ी बात बता दूं। बता। महाराज। हाँ। ये तो छोड़, तू मोटी मोटी शर्त सुन। दो शर्त है मेरी। बता। दिन में रहूंगी, रात ने ना रहूं। हैं? रात ने कित जागी? कित जाओ? भले घर की औरत दिन में भी घर रहती है, रात को भी घर ही रहती है। लेक्चर मत दे, नू बता हाँ या ना, बस। दिन में रहेगी, रात को नहीं रहे। ना। चाल तो ठीक है, कोई बात ना, शर्त मंजूर है, लेकिन रात को मैं तेरे साथ चला करूंगा। तू साथ चलेगा, तू ये पर्ची बनाओगा? तेरा के काम भाई, ऊत मलंग का? तू के करेगा? कोई पकड़ी फंस गई। जा, मंजूर है। या भी मंजूर? हाँ। एक शर्त मेरी और बच गई। अरे, ईब के रह गए, सारी तो मान ली। सुन तो सरी पापा। बता। एक मेरी लास्ट शर्त ये, कदे तू मेरे ते बोल्या। अगर मैं तेरे से बोला? तो तू मेरा गुलाम। ए! हाँ, हाँ। और मैं तेरे ते बोली, मैं तेरी गुलाम। हट, ये कोई शर्त थोड़ी है। यही शर्त है मेरी तो। ब्याह ना करने के तने आठ पांच फंसा रही है। बिल्कुल। मैं बोले तो मैं गुलाम, तू बोले तो तू गुलाम, यानी के तेरे लिए मैं गूंगा, मेरे लिए तू गूंगी। बिल्कुल भाई साहब। हैं? हाँ जी, बिल्कुल यही बात है, और क्या। यार, एक बात तो बता, मैं तेरा धणी, तेरे दुख सुख की लूंगा, तू मन्ने सुख दुख की दिए, न्यू जीवन चालेगा? मैं ना दूं तन्ने दुख सुख की, किते और ही लिए दुख सुख की। अरे बावली। हाँ। गूंगी बन के रहेगी? गूंगी। तो न्यू मान लिया, मन्ने तो जणू पाडे गेल ब्याह कर लिया हो। पाडो भी थोड़े दिना बाद में 200-300 जुगाड़ कर दे, मैं नहीं करूँ महाराज। एक बार ब्याह कर ले, तेरी कसर काटूंगा सारी। मंजूर है, मंजूर है, मंजूर है। या भी मंजूर। अरे तो फिर दादा ब्याह करके के करागो तू? एक बार करके देख तो ना, वो बनाऊंगा। जहाज? हाँ। अच्छा। अरे किसने मांग्या? अरे के आ गया? हेलो, रुक जा कदे, गर्मी हो रही, मशीनरी खराब हो जा कदे। आ जा। भागवान, बोले तो तू ना घर में। बिल्कुल ना बोलूं। मेरे घर में न्यू कूदती रही, मेरा जी लाग्या रहेगा। नू भी दिन में कूदूंगी, रात ने एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, हाँ। किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की या नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप। कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। कौण चाहवे रात चांदणी, आज कौण छुपाणा चाहवे रूप। लोग माली मांगे, माली मांगे, माली मांगे रोज बरसणा। कल्लूगी। धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन, साजन, साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। महाराज। हाँ। आगे सवाल की जरूरत ही कोन्या। क्या हो गया? मैं तो तेरी माली पे ही ब्याह कर लूंगी, लेकिन थोड़े से और बता दे। अरे कौण करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। कौण ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जे राजी हो जा वो करतार। तेरा मेरा ब्याह हो जा ते, राजी हो जा वो करतार। दानी करते दान जगत में, आय हाय। धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते, राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते, राजी हो जा सब नर नार। महाराज, मेरा लास्ट सवाल है। बता। वे कौण जगत में जागता? हाँ। कौण जगत में जागता? बता। ये सारे जागे हैं। आने की बात ही कोन्या। फिर किसकी है? ये गहराई का सवाल है। कितने गहरे? ये तो जाग रहे, पर इनके भीतर भी कुछ है अंतरात्मा जो सोई पड़ी है। बताइए। कौण जगत में जागता और कौण आप? हेलो, ये सारी जाग रही, देख पीछे। आने की बात ही कोई ये भी जाग रहे, हाँ। लेकिन इनके भीतरले की बात है। तेरे भी भीतर किमे सोयो पड़्यो से महाराज, जो तू समझ ना रहे हो बात। मैं जगाऊंगा, एक बार और बोल। ओए कौण जगत में जागता, कौण जगत में जागता, और कौण रहा पड़ सो। आज संसार में कौण जाग रहा है और कौण सुत्ते, म्हारे भीतर भी। हाँ, फेर बुला। एक बार रुक। ओए कौण जगत में जागता और कौण रहा पड़ सो। आज पाप जगत में जाग रहा। ए महाराज। आज पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। बोलिए ओ लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे है बिन आपके, जिए तो जिए कैसे है बिन आपके।